मटियारी में अवामी शिकायतुनि ऐं मरीज़नि जी दाह बाद ज़िले इंतज़ामिया खे बि होश अची वियो। डिप्टी कमिश्नर सरकारी अस्पताल जो दौरो करे एमएस खे छंड पटी। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर नवीद ख़ासखेली मूजिबि मटियारी तालुक़े अस्पताल में सहूलतुनि जी खोट जी अवामी शिकायतुनि ऐं मरीज़नि जी दाह बाद ज़िले इंतज़ामिया सुजाॻ थी पई। डिप्टी कमिश्नर अदनान राशिद ओचितो तालुक़े अस्पताल जो दौरो करे अस्पताल में सहूलतुनि जो जाइज़ो वरितो। डिप्टी कमिश्नर अॻियां मरीज़नि अस्पताल इंतज़ामिया ख़िलाफ़ शिकायतुनि जा ढेर लॻाए छॾिया। डिप्टी कमिश्नर जी अस्पताल दौरे दौरान सख़्त गर्मी बावजूद जनरेटर ख़राब पियल हो, जंहिं ते डिप्टी कमिश्नर एमएस ते सख़्त कावड़ जो इज़हार कंदे अस्पताल इंतज़ामिया खे फौरी तौर जनरेटर ठीक कराए मरीज़नि खे सिहत जूं बहितर सहूलतूं ॾेई 100% कारकर्दगी ॾेखारण जूं हिदायतूं ॾिनियूं। सिंध हाई कोर्ट कराची जी अदालत उमे रुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी 4 सेप्टेम्बर ताईं मुलतवी करे छॾी। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्श ख़ासखेली मूजिबि सिंध हाई कोर्ट कराची में बुरहान खान चांडियो जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी थी, जॾहिं त ॿियनि जवाबदारनि में परवेज़ अहमद चांडियो ऐं अली गोहर चांडियो शामिल आहिनि। जवाबदारनि जे वकील चयो त फ़ेबरवरी में ट्रायल कोर्ट हिकु जवाबदार जी ज़मानत मंज़ूर कई हुई। बुरहान चांडियो जी ज़मानत वापसि वरिती वई आहे। जवाबदारनि जे वकीलनि मौक़िफ़ इख़्तियार कयो त केस मां दहशतगर्दी जूं शिकूं ख़त्म थी चुकियूं आहिनि। सरदार ख़ान चांडियो जी ज़मानत मंज़ूर थी वई आहे। अदालत चयो त जवाबदार बुरहान चांडियो जे वकील शहाब सरकी जा जुज़वी दलील ॿुधी छॾिया आहिनि। अदालत सरदार ख़ान चांडियो जे वकील अतहर अब्बास सोलंगी खे पेश थियण जी आख़िरी मोहलत ॾेई छॾी। कंबर जे डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज ज़ाहिद हुसैन मेतलो ऐं सिविल जज अली बख्श मशहूरी टेंट सिटी जो दौरो कयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर इख़लाक़ अहमद चांडियो मूजिबि दौरे दौरान हुननि टेंट सिटी में वेठल बोर्ड मुतासिरनि खां तफ़सील मालूम कया, जिते बोर्ड मुतासिरनि सेशन जज खे ॿुधायो त तमामु घणी तइदाद में बोर्ड मुतासिर आहियूं। असां वटि ख़ैमा अणपूरा आहिनि, जॾहिं त खाद खुराक समेत सिहत जी सहूलत लाइ का बि मेडिकल कैंप नाहे वाहुर कई वञे। उन मौक़े ते सेशन जज चयो त अव्हां जा अहंज ॾिसी तमामु घणी तकलीफ़ थिए थी। असीं हर मुमकिन कोशिश करे अव्हां खे सहूलतूं ॾियारींदासीं। बडाणी में 20 ॾींहं गुज़रण बावजूद इंतज़ामिया अली अकबर भुट्टो मोहल्ले खां बरसाती पाणी निकाल न कराए सघी आहे। ॻोठाणनि ऐं मोहल्ले वासियुनि बडाणी लिंक रोड ते टायर साड़े ज़िले इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर कुर्बान अली भुट्टो मूजिबि उन मौक़े ते मोहम्मद अयूब भुट्टो, कहरुद्दीन भुट्टो, रमज़ान भुट्टो ऐं ॿियनि चयो त बरसाती पाणी निकाल त नाहे कयो वियो, पर बडाणी शहर जे गटरनि जो बदबूदार गंदो पाणी बि सननि तरफ़ छोड़ कयो वियो आहे। हुननि मुतालबो कयो त बरसाती पाणी निकाल कयो वञे, ॿी सूरत में बख्शापुर इंडस हाईवे ब्लॉक कयो वेंदो। हैदराबाद जे इलाइक़े आज़ाद नगर जे रहवासियुनि बासर माण्हुनि ख़िलाफ़ प्रेस क्लब साम्हूं एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर फाज़िल चन्ना मूजिबि धरणे दौरान हारी ततल रोड ते सुम्ही रहिया, जॾहिं त धरणे में औरतुनि जो वॾो अंग मौजूदु हो। उन मौक़े ते लाली कोल्हण, नांगजी भील, सुमार भगत ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो त बासर पुन्हू भील ऐं संदसि साथी संदनि मथां कूड़ा केस करे हिरासा करे रहिया आहिनि। हुननि चयो त हू खेनि 15 सालनि खां ब्लैकमेल करे रहियो आहे त मां वॾो कामरेड आहियां। पुन्हू भील कामरेड न पर हिकु ब्लैकमेलर आहे। संदनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे खेनि तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। ड्रखण वेझो ॻोठाणनि बदमनी ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर जानी जतोई मूजिबि ग़ुलाम शाह थाणे जी हद जन्नत शाख वटि हथियारबंदनि कार सवार ॻोठाणे अयाज़ जखराणी खां फुर जी कोशिश कई। वधंदड़ बदमनी ख़िलाफ़ ॻोठ मन दोस्त जखराणी जे रहवासी ॻोठाणनि जन्नत शाख वटि रुकावटूं रखी एहतजाजी मुज़ाहिरो करे टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक करे छॾियो। धरणे सबबि रतोदेरो जकमाबाद इंडस हाईवे रोड ते ट्रैफ़िक मुअतल थी वई। उन मौक़े ते एहतजाज कंदड़ ॻोठाणनि हाजी नूर हसन जखराणी, गुलाब जखराणी ऐं ॿियनि ॿुधायो त ग़ुलाम शाह थाणे जी हद में बदमनी वधी वई आहे, नोटिस वरितो वञे। मेहरान ड्रीम सिटी कोठड़ी जी बरसाति मुतासिरनि कैंप खां डीसी ॼामशोरो ऑफिस ताईं पैदल मार्च करे धरणो हयो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर सऊद ख़ासखेली मूजिबि बरसाति मुतासिरनि जी वाहुर न थियण ख़िलाफ़ जस्कम जे मरकज़ी अॻवान दीदार शाम, एसयूपी अॻवान शबीर बुग,
पीपल्स पार्टी के अगवान न्याज काबूरो, बोलहाड़ी इत्तेहाद के अगवान यूसुफ सारंग, SDP अगवान यूनिस ओठो, सूफी रागी अली मुराद जतोई, कारी वजीर मुजाहिदी अकरम रांझानी, तारिक आकाश ऐं नदीम चांडियो की अगवानी में रैली DC ऑफिस जाम शोरो पहुती जिते धरणो हयो वियो। ज़िले इंतजामिया बरसात मुतासरन जा मसला हल करण की ख़ातिरी कराए एहतजाज ख़त्म करायो। टंडो आदम में सिंध सरकार की हिदायतुन ते तालक अस्पताल जे MS पारां सरकारी स्कूलन में तरसल बोड मुतासरन लाइ मुफ्त मेडिकल कैंप लगाइण जो सिलसिलो हलंदड़ आहे। SS न्यूज़ के रिपोर्टर अब्दुल्ला बेहण मूजिब MS तालका अस्पताल टंडो आदम पारां मुख्तलिफ सरकारी स्कूलन में कायम थियल बोड मुतासरन लाइ मुफ्त मेडिकल कैंप लगाइण जो सिलसिलो हलंदड़ आहे, जंहिंमें स्पेशलिस्ट समेत चमड़े ऐं औरतुनि जे माहिर डॉक्टरनि ऐं डॉक्टराणियुनि डॉक्टर वकार आरई, डॉक्टर आमिल रिंद, डॉक्टर असलम मेमन, फोकल पर्सन वसीम ख़ासकैली, डॉक्टर सनोबर डेरो, डॉक्टर रसिया, डॉक्टर सहरिश, डॉक्टर इरम कीरियो, डॉक्टर गज़ल ऐं ॿियनि मरीज़नि जो चेकअप करे मुफ़्त दवाऊं ॾिनियूं। उन मौक़े ते MS डॉक्टर कुलसुम इमरानी जो चवणु हो त असां सिंध सरकार जी हिदायतुनि ते रोज़ानो जे बुनियाद ते 5 खां वधीक सरकारी स्कूलनि ऐं भरपासे जे ॻोठनि में मुफ़्त मेडिकल कैंपूं लॻाए रहिया आहियूं। कोट लालू जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि अमन जलाल जी लोठी ऐं भरपासे जे सवे ॻोठाणनि बासरनि पारां पाणी छॾण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। SS न्यूज़ के रिपोर्टर इसरार शर मूजिब ख़ालिद हुसैन, हाजी मुबारक, रजब अली, हसीब मरी, मोहम्मद अनवर ऐं ॿियनि फेज़गंज वाह ऐं वीहो वाह में मुंड जे बासरनि पारां गैर क़ानूनी कट हणी हद खां वधीक पाणी छॾण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते संदन चवणु हो त वाहन में पाणी ओवरटॉप पियो करे इलाइक़े वासी राति जो वाहन जे बंदनि ते जागी गुज़ारण ते मजबूर आहिनि। हुननि चयो त अॻेई इलाइक़े वासी सख़्त मुश्किलातुनि जो शिकार आहिनि। वेतर मुंड जा बासर माण्हू गैर क़ानूनी कट हणी वाहन में पाणी छॾे रहिया आहिनि, पर खेनि को बि रोकण वारो नाहे। टंडे आदम वेझो मुख़्तलिफ़ ॻोठनि में PP सेनेटर मलिक इमामुद्दीन शौकीन पारां बोड मुतासरनि में सामान विरहायो वियो। SS न्यूज़ के रिपोर्टर अब्दुल्ला बेहण मूजिब ख़िदमत ख़ल्क़ विलेज वॉलंटियर ॾुठड़ो शरीफ़ एमरजेंसी रिलीफ बोड मुतासरनि जी मदद लाइ PP सेनेटर मलिक इमामुद्दीन शौकीन तरफ़ां यूनियन काउंसिल तैयब तहीम जी बोड मुतासरनि जे मुख़्तलिफ़ ॻोठनि में टेंट, मच्छरदानियूं, लोशन ऐं शेल्टर ठाहिण लाइ वाटर प्रूफ तरपाल, खाद खुराक ऐं ॿियूं शयूं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते सिकंदर अली शाह, मलिक अब्दुल मजीद, शबीर अली शाह, शाहिद अली ख़ासकैली, अब्दुल अज़ीम लगारी ऐं ॿियनि इमदादी सरगर्मियुनि में पंहिंजा फ़र्ज़ सरअंजाम ॾिना। उडेरोलाल स्टेशन ॻोठ ख़िज़र छुटो में PP MRD तहरीक जे अगवान कामरेड बशीर छुटो जो 25 साला नौजवान पुट सदाम हुसैन मिर्गी जे दौरे पवण सबब बरसात जे पाणीअ में ॿुॾी फोत थी वियो। फोती नौजवान जे वारसनि मुताबिक़ त फोती खे मिर्गी जा दौरा पवंदा हुआ। अॼु माल लाइ गाह करण वियो जिते मिर्गी जो दौरो पवण सबब बरसात जे पाणी में किरण सबब फोत थी वियो। जॾहिं त फोती जो लाश ॻोठ पहुचण बाद घर में कुरहाम मची वियो ऐं अमड़ ऐं पीउ खे बेहोशीअ जा दौरा पइजी रहिया हुआ। मनोड़ो वेझो अॻूणे सूबाई वज़ीर रईस ग़ुलाम रसूल उर्फ़ आकिब ख़ान जतोई पारां रसूलाबाद 6 वाटर में 2 ॾींहंनि लाइ फ्री मेडिकल कैंप लॻाई वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर वाहिद बख्श लाशारी मूजिब कैंप में आगा ख़ान अस्पताल कराची जे माहिर डॉक्टरनि जी टीम बोड मुतासरनि जो चेकअप करे मुख़्तलिफ़ क़िस्म जी बीमारियुनि जूं मुफ़्त दवाऊं ॾिनियूं। आकिब ख़ान जतोई जी टीम काज़ी अब्दुल कुदूस अली गुल गबोल, मुसद्दिक़ हुसैन सुमरो ऐं संदनि साथियुनि पारां डॉक्टरनि जी टीम ऐं मरीज़नि लाइ बहितरीन इंतज़ाम कया विया। लेडीज़ लाइ पर्दे जो पिणु ख़ासि इंतज़ाम कयो वियो आहे। सेवण शरीफ में सिंध यूनाइटेड पार्टी ऐं बोड मुतासरनि तरफ़ां सिंध हुकूमत ऐं ज़िले इंतज़ामिया जी नाअहली ख़िलाफ़ जहाज़ चौक खां असिस्टेंट कमिश्नर सेवण जी ऑफिस ताईं रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़ुल्फ़कार अली जोखियो मूजिब सेवण शरीफ में SUP ऐं बोड मुतासिर सिंध हुकूमत जी नाअहली ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया। मुज़ाहिरीन ॻाल्हाईंदे चयो त संदनि इलाइक़नि खे हथ सां पाणी में ॿोड़े बेयारो मददगार छॾियो वियो आहे। असांजा घर ड्रही पट थी विया आहिनि ऐं ॿार बचा दर बदर आहिनि, पर इंतज़ामिया हिन महल ताईं का बि सार न लधी आहे। मोहब्बत जे लाज़वाल किरदार माई सुहिणी जे शहर शहदादपुर में गटर उथलण रोज़ जो मामूल बणिजी वियो आहे।
SS न्यूज़ जे रिपोर्टर मोहम्मद रिज़वान पंवर मूजिबि वॾी आबादी वारो मसरूफ़ रोड स्टेशन नागेशाह रोड, सूमर फ़कीर पाड़ो, अस्पताल चौक, मलदसे चौक, हिंगोरा चौक, माई सुहिणी पाड़ो ऐं ॿिया इलाइक़ा गटरनि जे उथलियल गंदे पाणी हेठि रहनि था, जंहिं करे बदबू फैलजण सबबि मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे। माण्हू सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि, पर चूंडियल नुमाइंदनि ऐं इंतिज़ामिया को बि तहरुक नाहे वरितो। वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।